पैहलगाम आतंकवादी हमले च शामल आतंकवादियें ते षड्यंत्रकारियें गी दित्ता जाग मूंह तोड़ जवाब, आखेआ प्रधानमंत्री होरें। एनआईए ने गृह मंत्रालय दे आदेश मगरा पैहलगाम आतंकी हमले दी जांच कीती शुरू। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल होरें सद्देआ विधानसभा दा खास इजलास, पैहलगाम आतंकवादी हमले पर होग चर्चा। ते जम्मू श्रीनगर जरनैली सड़क जरूरी मरम्मत करी 24 घंटें आस्तै कीती गेई बंद। नमस्कार, मैं हरजिंदर सिंह, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे पैहलगाम आतंकी हमले दे साजिशकर्ताएं ते समर्थन देने आह्लें गी बनकदा जवाब दित्ता जाग। आकाशवाणी पर अपने मासिक रेडियो प्रोग्राम मन की बात च देशवासियें कन्नै अपने विचार सांझे करदे होई प्रधानमंत्री मोदी होरें इस म्हीने दी 22 तरीक गी पैहलगाम च होई दी आतंकी घटना पर बसोस प्रगट कीता। उ'नें आखेआ जे एह् हमला आतंकवाद दे सरपरस्तें दी निराशा ते बुजदली गी दर्शांदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत ते जम्मू कश्मीर दे दुश्मन कश्मीर च रमानदारी दी बहाली, लोकवाद गी मजबूत होंदे ते सैलानियें दी गिनतरी च होआ करदे रिकार्ड बाद्धे गी दिक्खियै खुश नेईं हैन। प्रधानमंत्री होरें जोर देइयै आखेआ जे आतंकवाद खिलाफ इस लड़ाई साढ़ी सभनें कोला बड्डी ताकत 140 करोड़ भारतवासियें दी एकता ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे एह् एकता आतंकवाद खिलाफ मुल्खा दी फैसलाकुन लड़ाई दी बुनियाद ऐ। उ'नें एह् आखदे होई इस गल्ला पर जोर दित्ता ऐ जे इस चुनौती दा मकाबला करने लेई मजबूत संकल्प दी जरूरत ऐ ते असेंगी इस राष्ट्र दे तौर पर अपनी इच्छा शक्ति दा प्रदर्शन करना होग। हर भारतीय का खून आतंकी हमले की तस्वीरों को देखकर खौल रहा है। पहलगाम में हुआ ये हमला आतंक के सरपरस्तों की हताशा को दिखाता है, उनकी कायरता को दिखाता है। ऐसे समय में जब कश्मीर में शांति लौट रही थी, स्कूल कॉलेजों में एक वाइब्रेंसी थी, निर्माण कार्यों में अभूतपूर्व गति आई थी, लोकतंत्र मजबूत हो रहा था, पर्यटकों की संख्या में रिकॉर्ड बढ़ोतरी हो रही थी, देश के दुश्मनों को, जम्मू कश्मीर के दुश्मनों को ये रास नहीं आया। आतंकी और आतंक के आका चाहते हैं कश्मीर फिर से तबाह हो जाए और इसलिए इतनी बड़ी साजिश को अंजाम दिया। आकाशवाणी पर अज्ज मन की बात प्रोग्राम राहें देशवासियें कन्नै गल्लबात करदे होई प्रधानमंत्री मोदी होरें इस म्हीने दी 22 तरीक गी पैहलगाम च होई दी मंदे भागे आह्ली आतंकवादी घटना पर दुख ते बसोस प्रगट कीता। उ'नें आखेआ जे दुश्मन मुल्ख भारत ते कश्मीर दी तरक्की कोला खुश नेईं हैन। प्रधानमंत्री होरें एह् बी आखेआ जे एह् लोक कश्मीर गी परतियै बर्बाद करना चांह्दे न। वो आक्रोश पूरी दुनिया में है। इस आतंकी हमले के बाद लगातार दुनिया भर से संवेदनाएं आ रही हैं। मुझे भी ग्लोबल लीडर्स ने फोन किए हैं, पत्र लिखे हैं, संदेश भेजे हैं। इस जघन्य तरीके से किए गए आतंकी हमले की सबने कठोर निंदा की है। उन्होंने मृतकों के परिवारजनों के प्रति संवेदनाएं प्रकट की हैं। पूरा विश्व आतंकवाद के खिलाफ हमारी लड़ाई में 140 करोड़ भारतीयों के साथ खड़ा है। मैं पीड़ित परिवारों को फिर भरोसा देता हूं, उन्हें न्याय मिलेगा, न्याय मिलकर रहेगा। इस हमले के दोषियों और साजिश रचने वालों को कठोरतम जवाब दिया जाएगा। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस मुश्कल घड़ी च बहादुरी, संयम ते सैह्योग दी दिला गी छूही लैने आह्ली नेकां मिसालां सामने आइयां न। भारतीय दल ने 70 ब'रें दी इक महिला गी सुरक्षित बाह्र कड्ढी लेआ, जेह्ड़ी 18 घैंटे थमां मलबे हेठ दबोई दी ही। भारतीय दल ने हर किस्म दी मैडिकल स्हूलियत बी हासल करोआई, जेह्दे च आक्सीजन दी सतह गी स्थिर करना ते त्रुट्टी दियें हड्डियें दा इलाज करना शामल ऐ। उ'नें इस गल्ला गी बी उजागर कीता जे मांडले गोम्पा च फसे दे लोकें गी सुरक्षित बाह्र कड्ढने परैंत भारतीय दल गी बौद्ध गुरुएं दी तरफा बड़ा मता आशीर्वाद बी हासल होआ। प्रधानमंत्री होरें एह् बी आखेआ जे ऑपरेशन ब्रह्मा च हिस्सा लैने आह्ले सभनें कर्मियें पर पूरे मुल्खा गी गर्व ऐ। कनाडा दे हिंदू फोरम ते दूए कैनेडियन हिंदू संगठनें दी तरफा टोरंटो च पैहलगाम हमले पर दुख ते बसोस प्रगट करने लेई मोमबत्तियां लेइयै इक विशाल रैली कड्ढी गेई। इस रैली च कनाडा दे हिंदुएं दे अलावा यहूदी, बलोच ते ईरानी बी शामिल होए। इ'नें प्रदर्शनकारियें पाकिस्तान मुर्दाबाद नारे लांदे होई कनाडा दी सरकार गी आग्रह कीता जे ओह् पाकिस्तान गी इक आतंकवादी मुल्क घोशित करै। भारत माता की जय! हिंदुस्तान जिंदाबाद! उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च सरकार ने करसानें ते कृषि क्षेत्र दे सशक्तिकरण गी प्राथमिकता दित्ती ऐ। अज्ज तमिलनाडु कृषि यूनिवर्सिटी च इक समारोह गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे करसान तबके दी भलाई बेहतरी लेई नेकां कल्याण स्कीमें पर अमल कीता जा करदा ऐ। उ'नें दस्सेआ जे प्रधानमंत्री किसान योजना जनेही स्कीमें करी करसानें गी सिद्धे तौर पर फायदा हासल होआ ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे 2047 ब'रे तोड़ी भारत आसेआ 30 ट्रिलियन डॉलर दी अर्थव्यवस्था दा लक्ष्य हासल करने लेई हर क्षेत्र च आर्थिक सुधार जरूरी न। उ'नें कारपोरेट घरानें गी आग्रह कीता जे ओह् कृषि सरबंधी गतिविधियें च निवेश करन। राष्ट्रीय जांच एजेंसी, एनआईए, ने पैहलगाम आतंकी हमले दी जांच प्रक्रिया गृह मंत्रालय दे आदेश मगरा शुरू करी दित्ती ऐ। एनआईए दियां टीमां बुधवार थमां घटनास्थल पर न ते सबूत जुटाने दे कम्मै च लग्गी दियां न। एनआईए दी टीमें दी अगुवाई इक आईजी, इक डीआईजी ते एसपी स्तर दे अधिकारी करा'रदे न। पैहलगाम दी वायसरान घाटी च होए दे हमले दे चश्मदीदें थमां पुच्छताछ कीती जा'रदी ऐ। एनआईए दी टीम च फोरेंसिक ते दूई जांच विशेषज्ञ बी शामल न, जेह्ड़े पूरे इलाके च तहकीकात करा'रदे न तां जे आतंकवादी साजिश दा पता लाइयै दोशियें पर कार्रवाई कीती जाई सकै। पैहलगाम च हाल च होए दे आतंकी हमले मगरा पूरे जम्मू कश्मीर च हाई अलर्ट लागू कीता गेआ ऐ। इस्सै सरबंधै च केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर जिला प्रशासन ते सुरक्षा एजेंसियें कन्नै महत्वपूर्ण बैठक लाई। एह्दे अलावा जनता दे नुमाइंदे ते सिविल समाज दे मैंबरें कन्नै बी 2 घंटे शा मता चिर बैठक कीती। बैठक दी शुरुआत पैहलगाम आतंकवादी हमले च मारे गेदे लोकें दी आत्मा दी शांति लेई 2 मिंट दे मौन कन्नै होई। मगरा मीडिया कर्मियें कन्नै गल्लबात करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री मोदी हुंदे नेतृत्व च कुसै बी भारतीय नागरिक गी देश दी चुनौतियें बारै चिंता करने दी लोड़ नेईं ऐ। उ'नें आखेआ जे केंद्र सरकार जम्मू कश्मीर च शांति बहाल करने लेई पूरी चाल्ली वचनबद्ध ऐ ते कुसै बी साजिश गी कामयाब नेईं होन दित्ता जाग। और पूरा सहयोग प्रशासन और समाज के बीच रहते हुए हम इस संकट का भी सामना करने में सफल रहे। के साथ आश्वस्त करना चाहता हूं कि आने वाले दिनों में अगर कोई कहीं ना कहीं किसी को लगा कि कहीं कोई कमी रह गई है तो उसकी भी पूर्ति होगी। और एक बहुत सुखद बात यह है कि यहाँ हमें आम जनता का पूरी तरह से सहयोग है। भारतीय नेवी दी तरफा जारी इक बयान च दस्सेआ गेआ ऐ जे भारतीय नेवी दे लड़ाकू ज्हाजें पिछले किश दिनें दौरान ज्हाज विरोधी मिसाइल चलाए जाने ते नेकां सफल अभ्यास कीते न। सोशल मीडिया प्लेटफार्म एक्स पर एह्दी जानकारी दिंदे होई भारतीय नेवी दे प्रवक्ता ने दस्सेआ ऐ जे मिसाइल चलाने दा एह् अभ्यास नेवी दी कार्रवाई सरबंधी तैयारियें ते सैनिकें गी युद्ध अभ्यास करोआने दा इक हिस्सा ऐ। नेवी दे एह् लड़ाकू ज्हाज अरब सागर च तैनात न। एह् अभ्यास 22 अप्रैल गी कश्मीर दी पैहलगाम थाह्रा पर होए दे आतंकवादी हमले परैंत भारत पाकिस्तान बश्कार पैदा होए दे तनाव गी ध्याना च रखदे होई कीता गेआ ऐ। गुप्तचर एजेंसी आईबी ने दिल्ली पुलिस गी 5000 पाकिस्तानी नागरिकें दी सूची भेजी ऐ, जेह्ड़े दिल्ली च रवा करदे न। दिल्ली पुलिस गी आखेआ गेआ ऐ जे ओह् इ'नें नागरिकें दी पाकिस्तान वापसी गी यकीनी बनाऽ। एह् कार्रवाई केंद्र दी तरफा पैहलगाम आतंकी हमले दे बाद जारी कीते गेदे दिशा निर्देशें तैह्त कीती गेई ऐ। उंदे तैह्त पाकिस्तानी नागरिकें दे वीज़ा रद्द कीते गे न, पर एह् हुकम उ'नें पाकिस्तानी नागरिकें पर लागू नेईं हुंदा जेह्ड़े मैडिकल जां राजनयिक ते लंबी अवधि आह्ले वीज़ा हासल करियै भारत च रवा करदे न। जंदी शुक्रवारें गृह मंत्रालय दी तरफा पाकिस्तानी नागरिकें दे वीज़ा रद्द करने बारै हुकम जारी कीता गेआ हा, जेह्ड़ा 27 अप्रैल यानी अज्जै थमां लागू होई गेआ। मैडिकल वीज़ा बी 29 अप्रैल दे बाद रद्द करार दित्ते जाङन। उआं सरकार ने एह् स्पष्ट कीता ऐ जे पाकिस्तान दे हिंदू नागरिकें गी हासल करवाए गेदे लम्मी अवधि आह्ले वीज़े वैध रौह्ङन। पैहलगाम च होए दे आतंकी हमले परैंत लोकें च पैदा होए दे रोह् गुस्से ते देशभक्ति दे जज्बात कारण नेकां संगठन बक्ख-बक्ख तरीके कन्नै अपना विरोध प्रगट करा करदे न। रियासी च भारत तिब्बत सीमा पुलस दे साबका जवानें अग्गें आइयै तनाव आह्ले इस म्हौल च सरकार ते भारतीय सेना गी अपना समर्थन देने दी घोशणा कीती ऐ। इ'नें साबका सुरक्षाकर्मियें दा एह् बयान उंदे दिलै च समाई दी राश्ट्री भावना गी दर्शांदा ऐ। दुखद घटनाक्रम हुआ है, जो आतंकवादी हमला हुआ है पहलगाम में सैलानियों के ऊपर, ये बहुत निंदनीय है। और ये सिर्फ आतंकवादी हमला नहीं है, ये पूरी मानवता के ऊपर बहुत क्रूर प्रहार है। और हमारा भारत देश, हमारी सेना पूरी तरह से सक्षम है कि इस हमले का मुंह तोड़ जवाब पाकिस्तान को दे सकते हैं। फौजी आदमी है, वो फौज में सेवा करते हुए तो है ही, लेकिन जब वो रिटायर आ जाता है तब भी वो ऑन ड्यूटी होता है। तो मेरा ये कहना है कि यदि भारत सरकार को या भारतीय सेना को हमारी जरूरत पड़ती है तो हम हर समय तैयार हैं पाकिस्तान से इस हमले का लोहा लेने के लिए। सेना में कोई युद्ध का मौका नहीं मिला। अगर भारतीय सेना दोबारा मुझे मौका देती है तो मैं जाने के लिए तैयार हूँ और पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दे। कश्मीर दी पैहलगाम दी सैलानी थाह्रा पर होए दे आतंकवादी हमले दी वजह करी भारत पाकिस्तान बश्कार कब्जा लाइन पर स्थिति तनाऽ भरोची होई गेदी ऐ। इसी दिखदे होई पुंछ च कब्जा लाइन दे कोल रौह्ने आह्ले लोकें अपनी सुरक्षा लेई लोड़दे प्रबंध करना शुरू करी दित्ते न। इंदे तैह्त लोकें अपने इलाके च सरकार दी तरफा बनाए गेदे बंकरें दी सफाई शुरू करी दित्ती ऐ। लोकें दा आखना ऐ जे स्थिति गी दिखदे होई ऐसा करना उंदे लेई जरूरी होई गेदा ऐ। बड़ा फैसला जो होगा, जिससे सीमा पार वहां पर बैठे लोगों को जवाब दिया जाएगा। आपने यहाँ देखा कि इस जवाब के एवज में हो सकता है वहां से कोई रिटेलिएशन हो, वहां से फायरिंग हो। यहाँ पर लोग जो हैं, जहाँ जहाँ सरकारी बंकर प्रोवाइड किए गए हैं, वहाँ पर अपनी साफ सफाई का काम चल रहा है। जो सफाई वगैरह कर रहे हैं, हम आप कर रहे, खुद कर रहे हैं, बाल बच्चे को बचाने के लिए। बनाए तो उसको यूज करेंगे, इस्तेमाल करेंगे, उसका फायदा लेंगे। किसी भी टाइम पाकिस्तान की तरफ से फायर हो सकता है। अगर हम अपने माल मवेशी की, अपने बाल बच्चे की जो है वो हिफाजत कैसे करनी है, वो हमने अपने बंकरों की जो सफाई वो स्टार्ट कर दी है। भद्रवाह वादी दी गुलडंडा ते छतरगला थाह्रें गी पैहलगाम हमले परैंत सैलानियें लेई बंद कीते जाने मगरा अज्ज परतियै सैलानियें लेई खोह्ली दित्ता गेआ ऐ। डोडा ते जिला प्रशासन मुजब इ'नें संवेदनशील थाह्रें पर सैलानियें दी सुरक्षा लेई सेना, एसओजी ते सीआरपीएफ दी चौकियां कायम करने परैंत सैलानियें गी सैर दी इजाजत दित्ती गेई ऐ। अधिकारियें एह् बी दस्सेआ जे उच्ची प्हाड़ी इलाके पर गश्त बी तेज करी दित्ती गेई ऐ ते कन्नै अज्ज बडलै 10 बजे नालठी चैक पोस्ट थमां छतरगला ते अगड़े इलाकें लेई ट्रैफिक बहाल करी दित्ती गेई ऐ। लोग सर यहाँ पे हैं, आप लोगों का काफी मेरा नाम तनुश्री निकोसे है, मैं महाराष्ट्र से आई हूँ। तो जब हम यहाँ पे एंट्री लिए थे तभी पहलगाम अटैक हो गया था, बट यहाँ के आर्मी बहुत अच्छे हैं, सीआरपीएफ भी बहुत अच्छे हैं, बहुत हेल्प की उन्होंने हमें यहाँ आने की। जैसे कि आप देख ही सकते हो कि बहुत लोग आए हैं। आप देखे, आपने हमारा स्वागत किया है, हमको बहुत अच्छा लगा। गेस्ट हाउस में फुल सपोर्ट किया है, इधर कोई प्रॉब्लम है, हम आतंकवाद से नहीं डरते। डर के आगे जीत है मिसाल कायम करते हुए देश के विभिन्न हिस्सों से आए पर्यटकों ने बीते 4 दिनों से सूने पड़े गुलडंडा और छतरगला पास को फिर से गुलजार कर स्पष्ट संदेश दिया है कि भारतीय नागरिक दहशतगर्दों और सरहद पार बैठे उनके आकाओं के नापाक इरादों को हरगिज कामयाब नहीं होने देंगे। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह की गुलडंडा मीडो से ताहिर नदीम खान यूसुफजई। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर मंत्रिमंडल दे आग्रह उप्पर विधानसभा दा इक रोजा खास इजलास लोआने दी अधिसूचना जारी कीती ऐ। कल लग्गने आह्ले इस इजलास च पैहलगाम आतंकी घटना पर चर्चा कीती जाग, जेह्दे च 25 सैलानियें ते इक मकामी माह्नू दी हत्या करी दित्ती गेई ही ते नेकां होर जख्मी होई गे हे। विधानसभा दी तरफा मारे गेदे लोकें गी श्रद्धांजलि दित्ती जाग, जेह्दे परैंत इस घटना कन्नै सरबंधत मामले पर चर्चा करियै घटना दी निंदेआ लेई प्रस्ताव पास कीता जाग। इस घटना कन्नै ना छड़ी मुल्खा च सगुआं पूरी दुनिया च दुख ते बसोस दी लैह्र छाई गेदी ऐ। जम्मू कश्मीर विधानसभा दे इस इजलास च प्रस्ताव पास करने कोला पैह्ले तकरीबन 2 घंटे एह्दे पर चर्चा कीती जाग। जम्मू श्रीनगर जरनैली सड़का पर जरूरी मुरम्मत दे कम्म करी अज्ज बडलै थमां 24 घंटे लेई ट्रैफिक बंद ऐ। रामबन कोल पस्सियां पौने मगरा सड़का दे जरूरी मुरम्मत दे कम्म आस्तै ट्रैफिक गी रोकेआ गेआ ऐ। डिप्टी कमिशनर रामबन हुंदे आदेश मुजब जरनैली सड़का पर अज्ज बडलै 8 बजे थमां कल बडलै 8 बजे तक्कर गड्डियें दी आओजाई बंद रौह्ग, तां जे मुरम्मत दा कम्म निर्विघ्न चाल्ली होई सकै। खबरें च अज्ज इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।